जय जोहार संगवारी मन, मैं आप मन के छत्तीसगढ़िया अमेरिकन नीरज शर्मा। आज मैं आप मन ला वीडियो में बताने वाला हूँ यहाँ के सब सिक्का, नोट, का का करेंसी इहाँ ला चलथे। त वीडियो में बिल्कुल अंत तक बने रहिहा। ओकर पहली आप सब ला हाथ जोड़ के मोर प्रणाम है। आप मन अतका मया दुलार देहे हा, अतका कन कमेंट भेजे हा मोला। मैं कोशिश करे हूँ, मैं सब कमेंट ला पढ़े हूँ और लाइक करे के भी कोशिश करे हूँ। अगर कोई कोई ला रिप्लाई नहीं दे पाहूँ त आप मन नाराज मत होइहा और अपन इसने मया दुलार बनाए रखिहा। और आप मन से निवेदन है कि आप मन मोर यूट्यूब चैनल ला भी सब्सक्राइब करा। ओमा मैं ह थोकन ना अलग-अलग टाइप के वीडियो भी बना के भेजे हूँ। मोला बहुत प्रोत्साहन मिलत हे आप मन के कमेंट से, और मैं ह इसने नया-नया वीडियो आप मन बर बना-बना के मैं ह डालत रइहूँ। जय छत्तीसगढ़, जय भारत। ए दे, दे है 1 सेंट ए, एला यहाँ पेनी किथे, एकर कीमत 94 पैसा के बराबर है आज के रेट म। अउ दे है यहाँ के 5 सेंट ए, 5 पैसा ला निकल किथे यहाँ ला, अउ एकर कीमत अभी 4 रुपया 20 पैसा के बराबर है इंडियन रुपीज म। अउ अगला जो है ते हरे 10 सेंट, दे है 10 सेंट हा 9 रुपया 47 पैसा के बराबर है, एला यहाँ डाइम किथे। एकर बाद आथे 25 सेंट, एला यहाँ क्वार्टर किथे, एकर कीमत 23 रुपया 65 पैसा के बराबर है। अउ ये क्वार्टर यहाँ के, एके अपवाद है कि 5 सेंट के सिक्का हा 10 सेंट के सिक्का ले बड़े है। अउ ये है एक ठन डॉलर है, 1 डॉलर, 1 डॉलर के कीमत 94 रुपया 61 पैसा है आज के डेट में। अउ दे हरे 5 डॉलर, ए हर 472 रुपया के बराबर है, 472-73 रुपया आज के डेट में। अउ 10 डॉलर हा 946 रुपया के बराबर है, एहे दे 10 डॉलर है। अउ ये दे 20 डॉलर के नोट है, अउ एहर 1890 रुपया के बराबर है एक ठन नोट हा। अउ एकर बाद आथे अगला 50 डॉलर। त 50 डॉलर के जो नोट है, ते हर 4727 रुपया के बराबर है। अउ अगला है सबसे बड़े नोट 100 डॉलर, जे हर 9461 रुपया के बराबर है आज के करेंसी म। अउ सब नोट म आप मन के अलग-अलग राष्ट्रपति के फोटो रहिथे। अउ इहाँ ला नोट ला ना बिल किथे आप मन। अउ दूसरा एक अउ चीज है कि हर एक नोट के डायमेंशन जो है, आकार एक के बराबर रहिथे। ऐसे नहीं है कि छोटे नोट के छोटे, बड़े नोट के बड़े, एक के बराबर सब के सब। इहाँ ला ना नोट ला नोट नहीं कहे, बिल किथे। तो वो एक अलग बात है। 2 डॉलर के नोट भी होथे अउ 1 डॉलर के सिक्का भी होथे। ये दू ठन मोर लंग नहीं रहिस हे, आज मैं वीडियो बनाए था। त सब झन से आप मन शेयर करा ये वीडियो ला, कैसे लगिस बतावा कमेंट मा, अउ अपन सहयोग बनाए रखिया। यूट्यूब चैनल में सब्सक्राइब करे में मत भुलाहा। जय छत्तीसगढ़, जय भारत।